সাঙ্গে লাগিব নাই নাই সোলা মতে চিহ্নি নবে হ্যাঁ একবারে ঠিপিটা টাইট করে দেবি সোলা টাইট সোলা মতে চিহ্নি নবে হ্যাঁ মো সাঙ্গরে পুনি লাগিবে মানে হ্যাঁ ঠিপি টাইট করে দেবি ହେଲେ সোলা মো কুয়াড়ে পলে আসিলিবে হ্যাঁ যেতেবেলে চালি আসিছি আজ্ঞা নিশ্চয় মো পরিচয় দেবাকে পড়িব হেলে মো পরিচয় দেবা পূর্বরু আজ্ঞা সেই জগতর নাথ আজ্ঞা শ্রী জগন্নাথ মহাপ্রভুক চরণ তলে মোর কোটি কোটি প্রণাম রচয়িতা শ্রী মানে লোকেশ রঞ্জক নায়ক গুরুঙ্ চরণরে বি মোর কোটি কোটি প্রণাম হ্যাঁ আজ্ঞা যেতেবেলে তো এইছে মোর পরিচয় দেবাকে পড়বা হ্যাঁ আজ্ঞা মুই হইছে সুন্দরনগর রাজ্য মানে ওয়ার্ড মেম্বর আর মোর কাম হচ্ছে আজ্ঞা পুরাপুরি এক নম্বর আজ্ঞা মহাপাত্র সাইর আজ্ঞা মহাপাত্র সাইর মই হচ্ছে ওয়ার্ড মেম্বর আর মোর না হচ্ছে আজ্ঞা গুণনিধি চিতানন্দ মহাপাত্র আর ছটা লোক মোকে ডাকছন আজ্ঞা গুন্ডুচি মৌসা আর সমস্তଙ୍କର মু হেলি আজ্ঞা সাহা ভরসা আর যে নকলা মতে ভরসা তা উপরে পড়িলা মহাদশা ସେଥିପାଇଁ ପରା ମତେ ଆମ ରାଜ୍ୟରେ ଡାକନ୍ତି ଦେଖ ରେ ଦେଖ ଇଏ ହଉଛନ୍ତି ଆମର ୱାର୍ଡ ମେମ୍ବର ଗୁଣ୍ଡୁଚି ମଉସା ହେଲେ କେ କରବ ହୋ ମୁଇଁ ସିନା ୱାର୍ଡ ମେମ୍ବର ହେଲେ ଆମର ଦୁନିଆ ତ ପୁରାପୁରି ବଦଲି ଗଲା ଆଡ଼େ ପୁରା କେନ୍ତା କରି ବଦଲି ଗଲା କହି ଦଉଛେ ଟିକେ ମନ ଧ୍ୟାନ ଦେଇ କରି ଶୁନ ଆରେ ଇ ଦୁନିଆର କଥା କାଣା କହିମି ଭାଇ আরে সবে হেলে স্বার্থপর আরে ধরমকে বাট নাই নহ ভাই আরে মিছে চলুছে সংসার আরে দুনিয়াটা বদলি গলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা বদলি গলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা উপর বালার দোষ নাই উপর বালার ভুল নাই উপর বালার দোষ নাই উপর বালার ভুল নাই যাহা কলা টঙ্কা কলা দুনিয়াটা বদলি গলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা দুনিয়াটা বদলি গলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা উপর বালার কিছু ভুল না আজ্ঞা সবু আজ্ঞা ই টঙ্কা করুছে টঙ্কা হেলে আর গোটে কথা আজ্ঞা এটা তো কিছু কথা নাই সে আজ্ঞা নিজর লক্ষী করি আজ্ঞা কেনতা করে দুশ্মন সাজুছন কহি দউছে টিকে শুন আরে হাতির উপরে বাঘ বসিছে বাঘর উপরে ছেল আরে গুরুর মুড়ে চেলা মুতুছে দেখ দুনিয়ার খেল আরে হাতির উপরে বাঘ বসিছে বাঘর উপরে ছেল আরে গুরুর মুড়ে চেলা মুতুছে দেখ দুনিয়ার খেল আরে নিজর হুই জিয়ে থিলা সিয়ে সারিলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা দুনিয়াটা বদলি গলা মোর পাগেলা দুনিয়াটা বদলি গলা
कथा न अच्छे आज्ञा मनुष्य के खाएला मद भाटी और माइजी के बुड़ाला गुरु पाटी सच कथा आज्ञा हेंता ई दुनिया ने कली जोगे आज्ञा पुरान बोलवा जिनिस ने ना आज्ञा सब लिभि गला आज्ञा सब लिभि गला अरे मद मस्ती मतले सभे महंगा हेला कुकुड़ा अरे बॉयलर के चोखना कले खाइले चिकेन पकड़ा अरे मद मस्ती मतले सभे महंगा हेला कुकुड़ा अरे बॉयलर के चोखना कले खाइले चिकेन पकड़ा अरे पुरान पाती सब लिभिला मोर पागेला दुनियाटा बदली गला दुनियाटा बदली गला मोर पागेला दुनियाटा बदली गला तो गुरु पार्टी और मद भाटीर कथा गला आज्ञा और गोटे कथा आज्ञा इटा होছে आज्ञा संसारर पूरा पूरी सारे आज्ञा सेटा केनता जे आज्ञा कहि दोचे मन ध्यान दी करी सुना अरे डेढ़ ससुर संगे भाई बह गुप्त हेउचे कथा अरे मामुर संगे भांजी देखो चपका लिया उठा अरे डेढ़ ससुर संगे भाई बह गुप्त हेउचे कथा अरे मामुर संगे भांजी देखो चपका लिया उठा अरे इंस्टाग्राम फेसबुक सबू सारिला मोर पागेला दुनियाटा बदली गला सुनील कहे मोबाइल सबू सारिला मोर पागेला दुनियाटा बदली गला मोर पागेला दुनियाटा बदली गला दुनियार कथा तो सुन ले आज्ञा हेले आ गोटे कथा आज्ञा समस्ते कहती आज्ञा एई कली जुगरे कलीर प्रभावटा बढ़ी चली नाई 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 किए कहिला एई कलीटा आज्ञा जुग जुग धरिकी चली जदि सत्य जुग को जीवे आज्ञा देवता और दानवक मध्य से अमृत पाई कली होता आउ जदि त्रेतय जुग को जीवे आज्ञा राम आउ रावण आउ बाली आउ सुग्रीव एମାନଙ୍କ मध्य युद्ध होता आउ जदि द्वापर जुग जीवे आज्ञा ताहले कुरु आउ पांडुक मध्य युद्ध होता आज्ञा विधाता ए कलिजुगर मनुष्य मानक आज्ञा 5 मन 25 प्रकृति दे गढ़ी हेले आज्ञा मु टिके अलगा प्रकार माने आज्ञा कौटी टिके कली टिके न देखिले आज्ञा मो खाइला जिनिस आज्ञा टिके हजम हुए नहीं से हजम कथा पड़िला बेल को आज्ञा मोर टिके गैस प्रॉब्लम हो जाउछि एटा से कलीर प्रभाव आज्ञा हाँ केन ठाने कली टिके नहीं देखले आज्ञा खेला भात नहीं जीरे हेले काना करबी हाँ मने पड़ी गला रे बापा ए मधुपुर राजा मधुबंत को देख अन्यर जमी रे जलाशय खोलिबा को जाउछि नाई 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 एटा कोन कथा
ମୁଁ ଶୀଘ୍ର ଚାଲିଯିବି ସେଇ ଚାଷୀ ଜଗତ ସିଂ ପାଖକୁ ଆଉ ଏମିତି ଗୁଟ ମନ୍ତ୍ରଣା କରିବି ଦୁଇ ଜଣଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତାରେ ନାରେ ନା କାହିଁକି ନା ମୁଁ ହଉଛି ଗୁଣ୍ଡୁଚି ମହାପାତ୍ର ହଁ ହେଲେ ଏ ଗୁଣ୍ଡୁଚି ସେ ଗୁଣ୍ଡୁଚି ନୁହଁ ସେ ଗୁଣ୍ଡୁଚି ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ମାନେ ସେତୁ ବନ୍ଧ ବାନ୍ଧିବାରେ ସାହାଯ୍ୟ କରିଥିଲା ହେଲେ ଏଇ ଗୁଣ୍ଡୁଚିଟା ସେଇ ସେତୁ ବନ୍ଧକୁ ଫାରି ଦବ ଯାଏ ରେ ବାପା ଶୀଘ୍ର ଯାଏ କଳିଟା ଆରମ୍ଭ କରେଇ ଦିଏ